आज तो आयगा हो, आगे सूं आवे ने तो इनका सोच समझ र आजो, टांगड़ा काट दूंला एक का एक। आगे सूं आबा सूं पहले 10 बारी सोचजो। अरे काई होगो? अरे बाबा, ये कोई चार पांच छोरा है जो फूटरी सी लुगाई देखी कोनी, रा जाए मुंडो उठार। कठे? भागा अब तो। अरे बार खेबा मतलब फूटरी लुगाई कठे है? अजी सुनो। हाँ। हर आदमी के हिसाब सूं भी लुगाई केण की होनी चाहिए? मतलब? मतलब छोटी, लंबी, पतली, काली, गोरी, केण की होनी चाहिए? गूंगी। अरे मनु सुन। हाँ। ई दुनिया में ना तो थार सूं कोई फूटरो है और ना कदे जिंदगी में हुआलो। भाई जी, यान की झूठ कदे कदे बोल लेनी चाहिए, क्योंकि मजबूरी के मायने बोलेड़ो गयो झूठ भी भगवान माफ कर दे। अच्छा, आ तो दियो पानी आता भाई जी। ये काई सोचो, ये कोई मिनखा जियां हंस्या करो, लगो ही बुरा। और कियां हंसूं तो बावली, तने ध्यान कोनी के म्हारी मुस्कुराहट पर तो यहाँ लाखों लोग मर जाए। इयां के? घरां चालो जणा म्हारे। क्यों? अजी दो तीन ऊंदरा है जो नाक में दम कर मेले, जब थोड़ा हंसार मार दो। हाँ, अरे मने बहुत, हाँ मने अच्छा लगा जाए, बहुत अच्छा लगा जाए मने तो, खाऊं तो बहुत ज्यादा। अरे मनु ले। अरे आ की काई जरूरत थी? ये क्या हुआ? गला में पानी आ गया। भाई जी, सियाळा का मायने थे बासती बाळ बैठ जो, थे जठीन बैठला ने बठीन ही दुआड़ो आलो, म्हारी गारंटी है। दिल को धड़कना तुम्ही ने सिखाया। ओ हो हो हो, जीवड़ा, गाढ़ी हालत खराब हो गई। अजी सुनो। हाँ। जद मैं छोटी सी ही ना बचपन में, हाँ। तो म्हारो एक शौक हो कि म्हारो ब्याह हो जालो ने, तो म्हारा पति देव की मैं खूब सेवा पानी करूँला, और खूब हाथ पग दबाऊंला। हाँ, अच्छा, तो फिर करे बड़ा क्यों बन तो? तो मैं काई करूँ तो, बचपन का तो म्हारो शौक खत्म। अच्छा सिला दिया तूने मेरे प्यार का, यार नहीं लूट लिया घर यार। अरे वो काई करे है यहाँ, सवार पहले काई खा री है यहाँ? आंवला खा रही हूँ। क्यों? हे भगवान, तने ध्यान कोनी आंवला कितना फायदा होवे। काई? ऐसो देखो, आंख्या बढ़िया हो जाए, एकदम चमकदार, बाल हो जाए एकदम शाइनी तगड़ा। और मतलब जब दिमाग नी हो ने, और दिमाग भी एकदम तेज, एकदम यहाँ बढ़िया हो जाए। हाँ। याददाश्त तगड़ी हो। बस, बस, टेबल देना आपने। क्यों? अरे, तो ही खा दूं। क्यों? फिर जब तो दिमाग हो, तो ही खाना चाहिए। भाई जी, हर सफल आदमी के पीछे बीको माँ को आशीर्वाद होवे या नहीं होवे, लेकिन बीका बाप रो जूत जरूर होवे। ए गंगापुर की लुगड़ी सितारा जोर का। भाई जी, कोई जमानो हो जद फोन पड़ जातो ने तो बैटरी निकल बारे पड़ जाती, और अब अगर कोई को फोन पड़ जाए ने तो बीको कालजो, किडनी, फेफड़ा, लारा सारी नीचे पड़ जाए।